प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय, ज्योति बंधन बाबा की जय, हर हर महादेव। तो देखिए गुरु बहन, आप लोग के बीच बहुत सुंदर ज्योतिया व्रत पे कथा लेके आयल बनी। तो आप सब हमरे कथा के सुनी आ कथा के सुनम तबे जानम कि कथा में का भाव रहल, आ का ज्ञान रहल, आ का रहस्य रहल। तो आप सब हमरे कथा के सुनी। देखिए एक गांव रहल, ओ गांव में पति पत्नी लोग रहल। ओ गांव में पति पत्नी रहल, उनके 4-5 साल एको बाल बच्चे ना भइने, एको 4-5 साल बाल बच्चे ना भइने। जब उनके बाल बच्चे ना भइने तब वो देखली कि गांव के लोग ई कौन चीज के व्रत लोग करता। लोग देखी एगो औरत से पूछली कि कैसन व्रत आप सब करे नी। तू कहली कि देखा ई लइकन के लिए व्रत है, जेकरे बेटा रहे ने ते ही व्रत के करेला। देखी जब यह बात भइल कि जेकरे बेटा रहे ने ते व्रत के ज्योतिया व्रत करेला। कहली सही में, लेकिन हमरे ते को भगवान हमके को औलाद ना देले बाने, हम कैसे व्रत करी। लेकिन देखी उनके मन में इतना लालसा रहल कि हमहू अब ज्योतिया व्रत हमहू करम। अगले साल देखी गुरु बहिना ज्योतिया के दिन आइल, ज्योति बंधन बाबा के जब दिन आइल तिहो कहली, हम अपने स्वामी जी से कहली कि हमहू भलई से का भगवान हमके ज्योति बंधन बाबा एको औलाद ना देले बानी, तो हमहू व्रत करब। देखी का कैली गुरु बहिना, उहो ज्योतिया बंधन बाबा के उहो व्रत कैली। उहो नियम से जो नियम होला, जो उनकर कानून होला पूछ के उहो व्रत कैली। तो कह लोग इहे का गांव की औरत इहे लोग कहता कि देखा इनके तो बाल बच्चे ना बाने, इनकी कुछ संतान नाई बाने, ई केकरे खरतीन ई व्रत करत तली, केकरे खरतीन जाके ई बरियार हिला के आ केकर का कहतली। देखी उ केहू के नाम ना धरत रहली, लेकिन वैसे जाके बरियार के उ पूजा कर लेत रहली। लेकिन देखी जैसे उ ज्योति बंधन बाबा के व्रत कैली, ओकरे बाद उनके एगो औलाद पैदा भइल, एगो उनके औलाद पैदा भइने। लेकिन जब औलाद एगो उनके पैदा भइने तो अगला साल के ज्योतिया व्रत फेन आइल, तो फेन वैसे नियम से वैसे कानून से फेन ज्योतिया व्रत उ कैली। लेकिन देखी गुरु बहिना, जैसे जैसे ज्योतिया व्रत करत गईली वैसे वैसे उनके संतान देखी 7 गो, वैसे वैसे 7 साल उ व्रत कैली। तो उनके देखी 7 गो संतान उनके पैदा भइने, 7 उनके बेटा पैदा भइने। देखी जब 7 गो उनके बेटा पैदा हो गई ने, तो देखी जैसे जैसे बेटा कुछ सियान हो गई ने, तो बहुत उ गरीब रहली। उ जन पति पत्नी लोग रहलो बहुत लोग गरीब रहलो, बहुत जब गरीब रहलो तीहे कहली अपने लइकन से का कहली, अरे जैता लोगन तनी अब चले लायक हो गए, अब जाने सुने लायक हो गई वाला लोगन, जैता लोगन जंगल से कुछ लकड़ी बीन के ले आके लोगन रखता लोगन। अब तो हमन के परिवार ज्यादा हो गई बारी, उतने लौना लगताटे। देखी अपने ये लइका के जैसे भेजली लौना जंगल में लकड़ी बीने के, तो लइका जब जंगल में लोग लकड़ी बीने जाता लो तो वापिस लोग आवत लोग नाई बा। लेकिन ज्योतिया व्रत जौन जौन साल के 1 साल के ज्योतिया व्रत ना छोड़ली। देखी जब 1 साल एक लइका गईने जैसे भेजे बीने के, वैसे उहरे जंगल में उनकर लइका गायब हो जा। देखी जब गायब हो जा तो जा खोजे तो कुछ उनके खबर मिले ना, कुछ उनके खबर मिले ना।
देखी ऐसे करत करत उनकर 6 गो लइका वही जंगल में गायब हो गए लोग। 6 गो लइका वही जंगल में गायब हो गए लोग। लेकिन यह कहत रहली व्रत जब जीवतिबंधन बाबा की व्रत जीवतिवाहन बाबा की व्रत जब करत रहली तीहे का कहत रहली कि का ये जीवतिबंधन बाबा हम आपके व्रत कैनी तो हमके संतान भी आप देहनी, संतान देहनी, लेकिन संतान दे के आप काहे छीन लेतनी? आखिर में हमरे में कौन कमी बाटे कि आप छीन लेतनी? लेकिन देखी उनके हाथ से लइके निकल गई ने, लेकिन वो अपन जीवतिया व्रत ना छोड़ली। जौन जौन साल के जीवतिया व्रत पड़त रहल उ जीवतिया व्रत करत रहली। उनकर स्वामी जी कुछ भी कहने लेकिन वो अपन जीवतिया व्रत ना छोड़त रहली। देखी ऐसे करत करत उनकर 7 लइके उनके हाथ से निकल गई ने, 7 लइके उनके हाथ से निकल गई ने। अब कहली का करी? औलाद हमके भईने, हमरी संतान भईने, व्रत कैनी जीवतिया व्रत, हमके संतान भईने, सब कुछ भईने, लेकिन हम संतान के सुख ना हम पौनी, हम संतान के हम सुख ना पौनी। हम देखी लालच में हम कहनी अरे अब लइके बाने त जा लोगन कुछ कह के लेके आवा लोगन लकड़ी बीन के तबे ने खाना बनी। देखी हम जैसे जैसे लकड़ी बीने के हम भेजनी वैसे वैसे हमार लइके सब हमारे हाथ से निकल गई ने। अब हम का करी? देखी उनकर बुद्धि मरात गई रहल। उनकर जब जीवतिया के व्रत आवे, जब जीवतिया के व्रत आवे तिनकर बुद्धि मरा जा, कैसो ना कैसो इनकर लइके जंगल के तरफ चल जा। जब जंगल की तरफ चल जा तो ऐसे जब उनका लइका सब उनके हाथ से 7 लइके निकल गई ने, एको लइके अब बाने ना। अब बेचारी बैठ के रोत तली कि का ये जीवतिया बाबा हमके लइका आप देहनी जीवतिबंधन बाबा, लेकिन लइका के हम अपने सुख ना पौनी, हम अपने लइका के सुख ना पौनी। औलाद के जन्म दे के का कैनी लेकिन हम अपने लइका के सुख ना पौनी। 7 लइका हमरे हाथ से निकल गई ने। कहतली कि 7 लइका हमरे हाथ से निकल गई ने। देखी गुरु बहिना उनके पे कितनो विपत्ति पड़ल, कितनो कष्ट पड़ल, लेकिन जीवतिया व्रत ना छोड़ली। जीवतिबंधन बाबा के उ व्रत कैल ना छोड़ली। वैसे अपन नियम से जवन नियम रहल, जवन कानून रहल उ नियम से जीवतिया बाबा के व्रत करत रहली। देखी 4-5 साल बीत गईल, उनके बाल बच्चा उनकर सब उनके हाथ से निकल गईल हने, लेकिन तब्बो जीवतिया व्रत उ करत रहली। देखी एक दिन का भइल कि अगले साल जब जीवतिया व्रत के आइल, जब जीवतिया व्रत आइल, जीवतिबंधन बाबा की व्रत कैली, जीवतिबंधन बाबा की व्रत कैली। आ जब जीवतिबंधन बाबा की व्रत कैली त बिहान भैले जब पारण कैल जाला तो देखी जब पारण कैल जाला तू पारण कैली। देखी गरम गरम भात बनौली, आ भात बना के ओमे से माड़ पसौली, आ माड़ पसा के आ देखी उहे माड़ पसा के आ जैसे जैसे उ माड़ के पियली, फूक फूक के जैसे जैसे उ माड़ के पियली वैसे वैसे उनकर लइका वो जंगल से 7 लोग, देखी 7 लोग वही जंगल में बाटे लोग, वही जंगल में 7 लइके उनकर बा लोग। रास्ता लोग भुला गईल लो, लेकिन 7 जानी एके ठर लोग मिलल लो। अब ये लोग कहलो कि हमन के घरे कैसे चलल जा, हमन के रास्ता तो ना, लेकिन वही में एक भाई के वो में से रास्ता याद रहा हो गईल। कहलो ने कि ठीक बा चला हम बतावतनी रास्ता। लेकिन देखी वही जा एगो साधु बाबा इन्हें कहने बेटा तो हम लोगन यहाँ का करतल, कहने की देखी बाबा हमन के यहाँ कुछ ना करतनी, हमन के जंगल में लकड़ी भी नहीं आवत रहनी के, तो जंगल के रास्ता
हमन के भुला जात रहनी के। तो जब रास्ता भुला जात रहनी के तो हमन के हरे भटकत रहनी के। देखी अपन कहीं लोग मांगी के खात रहल लो, लेकिन जब ई जैसे जैसे ई मार पियली वैसे वैसे उनकर सातों लइकन के ज्ञान मिलल। सातों लइका के देखी जीवतिया बंधन बाबा सातों लइकन के एके ठहर कईने। देखी अब सातों जानी का कइल लोग, सातों जानी का कई लोग लकड़ी के गट्ठर लोग बांधल लोग। सातों उ लइके का कई लोग लकड़ी के गट्ठर लोग बांधल लोग आ लकड़ी के गट्ठर बांध के आ सातों जानी साथे लोग आवता लोग। आ सातों जानी जब साथे आवता लोग तो दुआरी पे खड़ा होके लोग इहे चिल्लाता लोग कि ये माई हम आ गइल बानी। देखी उ अंदर से निकलत तली कोहत तली आखिर में हमरे दरवाजा पे के चिल्लाता कि ये माई हम आ गइल बानी। तो देखो तली ते हमर लइके हमें, देखो तली ई ते हमर लइके हमें। आ देखी उनके मन में इतना खुशी भइल, अपने लइकन के देख के बहुत खुशी भइल कि हमार सातों लइके वापिस आ गइने। लकड़ी के गट्ठर कपारे पे लोग लेहले रहलो, सातों जानी के कपारे से लकड़ी उतरली आ उतार के सातों जानी के गले मिलली। आ कहली ये बाबू तोहर लोगन के हम लकड़ी बीने के भेजनी तो तोहर लोगन कहाँ गायब हो गइल। कहले तने ये माई सुनो बताई, हमन के लकड़ी बीने जात रहनी लेकिन हम रास्ता हमन के भुला जात रहनी, हमन के रास्ता भुला जात रहनी। तो जब रास्ता भुला जात रहनी तो कैसे तोहरे घरे हम वापिस आई। लेकिन देखी बूढ़ी माई कहत अली कि हम देखा तोहरे लोगन खातिन इतना हम तड़पत रहनी, तोहर लोगन खातिन हम ज्योति बंधन बाबा के हम व्रत करत रहनी। कहानी कुछ भी हो गल तो लोग सातों जानी हमरे हाथ से निकल गए लोगन, लेकिन हम ज्योति बंधन बाबा के हम व्रत कैल ना छोड़नी। देखी सातों लइकन के गले मिलली आ गले लगली आ उनके मन में इतना, बूढ़ी माई के मन में इतना खुशी मिलल कि इतना खुशी मिलल कि उनके कुछ अब खुशी के अंदाज नाई बाटे कि हम देखो कुछ भी भइल हमरे हाथ से हमार सातों लइका निकल गइल हने, लेकिन हमार सातों लइका मिल गए ने। जब गांव के लोग देखल कि देखो ई बाली इतना कुछ भी हो गइल, लेकिन हमन के गांव के लोग इहे कहत रहल कि पहले कि एको इनके बाल बच्चे ना बने, ई ज्योतिया व्रत करतली अरे के करे खातिर करतली। लेकिन देखो ज्योति बंधन बाबा के जे नियम से नाई बाल बच्चे बाने तब्बो जे नियम से करता पूजा, जे नियम से व्रत करता उनकर ज्योति बंधन बाबा रक्षा करे ने। तो ऐसे वो औरत के ज्योति बंधन बाबा रक्षा कईने। ज्योति बंधन बाबा के जयकार सब गांव के लोग उनके साथे ज्योति बंधन बाबा के जयकार मनावे लगल। ऐसे कि काहे से उनकर सातों लइका वापिस आ गई ने। तेही से ज्योति बंधन बाबा पे विश्वास लोग कल कि कुछ ना जे मन से एकदम ज्योतिया व्रत के करेला तेकर उनकर सब भला पूरा करे ने। अब देखी वही दिन से गांव के लोग ज्योति बंधन बाबा के औरी मान्य करे लगल, औरी भलाई बतिया लगल कि ज्योतिया बंधन बाबा केहू के रक्षा कर सके ने, जे एकदम नियम से उनके ध्यान लगा के आज व्रत करी उनकर सबकर रक्षा पूरा करी हैं। तो ही दिन से वो औरत कहले वाली जे मन से ज्योति बंधन बाबा के व्रत रखी ओकर लइकन के रक्षा होई। हे ज्योति बंधन बाबा जे भी राउर ई कहानी के सुनले होई ओकर भला करब, उनके लइकन के रक्षा करब, उनकर हर इच्छा पूरा करब, उनकर हर धन के रक्षा करब, उनके लइकन के रक्षा करब। ज्योति
बंधन बाबा से यह कहतली सब केहू के लिए, वो सब केहू के जैसे आपन भला कहली, हमार जैसे आप भला कैले बानी, वैसे सब शिष्यन के, सब गुरु बहिनन के रक्षा करब। जी आपके मन से नियम से, जे आपके नियम से आपके जीवतिया व्रत करत होई, उनके बाल बच्चन के रक्षा करब, उनके घर परिवार के रक्षा करब। ज्योति बंधन बाबा की जय।